हमें आपरे साहब वो तकनीक थी जुड़ी ने आप खेती करो। हाँ जी। पहलो आप दवाई थी खेती करता, तो पहला उपज में ने हमारे उपज में कतरो फर्क आयो? खासो फर्क आयो। और अणमें वादो हुओ। हाँ। हाँ, उण करतो उणमें खर्चो ही ज्यादा आवतो तो, में रोग ही ज्यादा थो। रोग ही ज्यादा। और माल ही कम बैठतो तो, फूल आवतो तो मारी पे खरतो परो। हाँ। ठीक है, हुकुम अने गोटी में तकलीफ आवती। बराबर। बराबर है, झाड़का में पण तकलीफ आवती। अण बगीचा में पूरा में फरो परा मारी बात, बाहर से आया जदी हात पौधों माथे हती रो मारी बेवड़ा स्प्रे करायो, अच्छा। खट मारी बात वहाँ बीमारी कठी नी थी। बराबर। जटापोटी आज तक मारी बात पूरा पूरा पौधों में फरो परा, एक पौधा माथे कोई बीमारी नहीं। कोई तेलियो नहीं है। कोई तेलियो ने कोई बीजो कोनी है। तो पहला आपरे मतलब अण खेतर में आप करता माल तो रासायनिक थी करता, वे टाइम में पर पौधे कतरो माल आवतो, हमें कतरो माल वे अंदाजे थी? उण थी हमारी बात तो हमळो डोढो नहीं तो हवायो तो फर्क पड़ियो। हवायो फर्क पड़ियो, हाँ। खर्चो कम आयो। खर्चो हमें अण पौधों रे माथे आज तक हकाकत में खेती में 40,000 रुपया अण पौधों रे माथे खर्चो आयो। कतरो? टोटल कतरो नंग भई? 700 पौधे। 700 पौधा माथे 40,000 खर्चो आयो। और 40,000 आज तक कौन सा? ओम सनातन थी पूरो ट्रीटमेंट करवाने बाद में। हाँ, उण बारे में। बराबर। अने रासायनिक थी करता जणे कतरो खर्चो आवतो? हमें उजो लीधो वे तो मारी बात हमळो 1.5 आसपास गियो वे। 1.5 लाख खर्चो आवतो रो। अणथी 40,000 खर्चो आयो ने पैदा हवाई है। हवाई है। बराबर। और मेहनत ओसी। मेहनत हमें तक एक ही स्प्रे हुओ, ये पता तो एक ही स्प्रे। एक ही स्प्रे हुओ, आज तक कीधो है मारी बात, एक एक ड्रम रो, तीन ड्रम स्प्रे हुआ है। बराबर। ठीक है, हुकुम? आपरे हियाळू री सीजन रे में कतरा लाख री अनार निकले थी जमा? अणमें अनार रे, अणमें मारी बात अण साल में 6 लाख री। 6 लाख री। 6 लाख। 6 लाख री अनार लेव री पासा सटोर में वळे सेट कराए, वना इतरल की। ओ वना इतरल कीधो। ठीक है। ओ, अने अतरेल नहीं कीधो तो। हाँ। हाँ। अने हमें कतरो माल अनुमान थी आपरे सेट हुई एक उगा झाड़का ऊपर? हमें वो राम जी जाण, आप मारी बात हो वो कि भाई वो आपरे दूधे राम जी। हाँ। एक घणा बगीचा देखो तो थाया हाँ, एवरेज बताओ। हाँ, सही है। कि भाई बिल्कुल सही। 17-18। थाने एतरो लागे रियो? आपरे करीबन 700 झाड़का है, अगर आपे 17 किलो ही गणो, तो 17 85, यानी करीबन 8.5-9 टन माल। हाँ। 8-9 टन माल। हाँ, 8-9 नहीं यार, सॉरी, ज्यादा है यार। मतलब मारे हिसाब थी वो 25 किलो माल उतरनो सही है। हाँ? 25 किलो माल उतरनो सही है। 25 किलो। हाँ, अब ओड़े हतरे चौके था। हाँ। पण क्योंकि आगे हियाळा में उतारी हुए, हाँ। तो मोतन को अणका हमके अनंती कांटी तोपोन ती माल खरियो घणो है। हाँ। आर जरा कोई तोपोन फोपोन आतो नहीं तो खरियो नहीं तो रो, उण करतो हमें माल थोड़ो। हाँ। हाँ, हमें माल ज्यादा है। हाँ। 17 टन आसपास है। हाँ, हाँ। ठीक है सर। हाँ, बीजो कोई अंदाज पण उण करतो क्यों हमें तोपोन ती खरतो ही मारी बात माल। हाँ, 17 टन रे, 100 रुपये किलो गणो तो 17 लाख रो माल है। हाँ। अन पिछले टाइम आप रासायनिक थी खेती करती वे टाइम में 6-7 लाख रो माल। ना, 6-7 लाख। ओ 6-7 लाख रो जरा आपरे हाथे जुड़िया अतरा बस। बच्चे जुड़ियो, तरती नहीं जुड़ियो तो। अच्छा। स्टार्ट नहीं जुड़िया था, बस जुड़िया था। मारी बात जरे बे स्प्रे कीधा था, गुड़ में दवा दी थी ना, अजी मारे कोई बिल पड़ी, 65,000 मारे दवा आई थी, कतरी आई थी? 65,000। और फूल पूरा खरिया था। अच्छा, बराबर। बापसी अन टाइम में 5 बजे आया, मारी बात अन्ना सदरे मळिया, प्रणाम कीधा, प्रणाम करीने कियो के पौधो री हूँ दवा राखूँ ने पौधा देखूँ। तो प्रणाम करीने तो दाता देखो ने मैं फरतो ही कियो तो के थारे पौधो में बीमारी है। एक दाता कहूँ तो के अण माथे तेलियो। तेलियो, बराबर। तेलियो केड़ो वे तो वो है नी कि मारी आ गोटी फाटे और मैं कहे दाता अच्छी बात। हमें के मारी बात ते लो, हूँ तने स्प्रे दूँ, देखो दे आते स्प्रे करो, बे स्प्रे करे रो पछे मैं बीमारी वे तो मने कीजिए, बे स्प्रे कीधा था। बीमारी मतलब गारंटी लीधी ना? गारंटी लीधी। हाँ। अन पछे ठीक हुई एकदम? एकदम, ये पौधा देखो नी मारी, ये पौधा। कंप्लीट। हाँ, आज ही बताओ कि मारी वाला ना। ये 5-7 में पहला आवी ने आवते नहीं, वे पौधा देखिए तो है कि नहीं है। क्योंकि हमें उनाळा में जटे ओपरे हाथे नी जुड़ेलो न किसान, वणोर हेंगोर तेलियो एक्टिव हो। जरा ओपरे पहला देखणो जरूरी को ओपरे हाथे वणोर तो एक्टिव नी हो कटे। अने ओटे हेंगटे देखे तो ओटे कटे एक्टिव नी हो। कारण थी जो हुकुम मारी बात मैं किसानों ने कह रियो कि मैं गारंटी के साथ मारी बात। बापजी रे हाथे जको जुड़िया हो, जको तो मारी बात, बेमारी बाबर तो थारे पने पंकड़ी वो, तेलियो वो, के ये वो खुलो कट देवा आणा गुड़े है जको थी, एड़ो कोई जानकार थाने नी मळे, बाकी डॉक्टर सो कहता नी गब्जे में आयो व्यापारी वो डॉक्टर पाछो नी आवतो है। बराबर। आप मेहनत करो भाई, वो स्प्रे करो परो, वो करो परो, हाँ। पछे वो कब्जा में नी आवे, कब्जा में नी आवे। मैं फोन करूँ, आप उपाड़ो ही नी मारी बात। पासा नी आवे, बराबर। हाँ। तो अणथी उनको उत्पाद थी ट्रीटमेंट करे थी, आपरे खर्चो आधो आवे ने पैदावारी दोडी मळे। दोडी मळे। बराबर। तो आपरो नाम अने एड्रेस एक बार बताओ रो। हाँ जी। आपरो नाम? मारो नाम जबर सिंह। गब्बर सिंह जी, गांव आपरो? गांव कुंडल। कुंडल गांव। हाँ। बराबर, ठीक सर। खेतर अंबिका टेंट हाउस रे जस्ट हामो। हामो। ठीक है। और बीजो इयों ने अठे कने मैं रिक्वेस्ट कीदी थी, इयों रे गोदाम माथे माल राखवा री। तो आपरे कुंडल कोंकी वाला है, तो यहाँ कने माल। कोंकी कुंडल रेला, हाँ। रेला के ढोणी वेरा का नाड़ी, आरा ओ पादरू ई ओ भाई आवे नी, नारळी माता को गिराड़ी तो ये अठे रूपा जी रबारी मारी बात उणे बोलता कि मारी बात हमें मारे बगीचे नहीं करनो। अतरा वो परेशान हुआ था, परेशान नहीं, मारी बात और ये अणने ओळखता नहीं थी, जाइन आया था। हाँ, हाँ। के दादा, हमें साथ के हाथा जोड़िए, मूं रायड़ो के ग्वार बारे, एंडी बहू के। तो, हाँ, पछे मैं की और मारी बात, मैं की मूं महाराज रो कहतो, मैं महाराज हाथे 2 महीना थी मूं जड़ियोड़ो हूँ। और थे पहला मारो बगीचो देखो, पछे मारी बात जरा अठे आया, अठे आवे नी मारता ने बेन आवे, मैं फरे करे, मैं देखिए जरा के, हाँ, जरा मूं महाराज ने लेने की, ये बैठ मारो। ठीक है, जरा वो अतिरिक्त कीधो मारी बात, वो लगाई दवा मारी बातों ने, वो झाड़का माथे स्प्रे कीधो, ने गुड़ में दवा दी। आपरे कारण थी हमें वे कहे कि किशन के बापजी क्यों नहीं आवता? वो हमें थी बोलावे। हमें थी बोलावे मारी बात। अरे, वो देसी खातर रो मैं बिल्कुल ना दी, मैं देसी हमें खातर दे, बापजी हाथे जुड़ो, जको तो कोई देसी खातर कोई बीजो खातर, रासायनिक दवाई कोई ना कोई धोखा नहीं। बराबर। हाँ, सनातन हाथे जको जुड़ो, जको मारी बात, हूँ जाति रो नहीं कहतो भाई, पुरुष परोत जोड़ो, चौधरी जोड़ो, रबारी जोड़ो, अणा तो डॉक्टर गुरु दवा नहीं लावणो। दवा नहीं लावणो। हाँ, केमिकल लावणो वे तो बापजी हाथे नहीं जुड़नो। ये आपरे उनाला में हियाला रो माल निकाले, उनाला में वगर इतरा के माल लगायो और माल री साइज, पूरो माल पूरो सुरक्षित है, पूरो थे एक व्यवस्थित तरीके बगीचो अठे आवे ने देखे को, वो आपरे कुंडल पादरू रोड रे ऊपर बगीचो आवड़ो है। हाँ, अंबिका टेंट हाउस रे होमो है। ठीक है, अंबिका टेंट हाउस ने अठे कने इलाका में पूरा हैंग ओळखे। तो ये रे जस्ट होमो बगीचो आवड़ो है। ठीक है, जबर सिंह जी सोलंकी। सोलंकी। सोलंकी रे बगीचो है। कोई भी टाइम आप देख सको। हाँ, अठे कने गोटी साइज वगैरह एकदम शानदार तरीके। बना अतरे कीधोड़ो बगीचो, हाँ, सा, मारे अतरे नहीं कीधो तुम्हें। आपे बीजा किसानों ने हैंगो इतरल कराया था, वो एक बगीचो वना इतरल कराया, मैं सेट कराया था। तो देखो। क्योंकि मारे वो तुम्हारे हैंग देखना था, मतलब कीकर माल निकले, कीकर नहीं निकले, ताकि अगले साल थी ये तरीको पे ट्रीटमेंट दे। आपने बात करूँ जो रासायनिक थी है ना, हाँ। वनी अगर वगर इतरे जो आ सही है ना, हाँ। ना फ्रेश जो एड़ो वही नहीं, फल तैयार वही नहीं। अच्छा, एड़ो वही नहीं। नहीं, वगर इतरे एड़ो फल तैयार करे नहीं सके रासायनिक वाला। अच्छा, नहीं करे, फुल गारंटी नहीं कर सके, फाटे माल। अच्छा। हाँ। तो दवाई कीदोड़ी मारे। अठे कने कोई गोटी रे केडी वो फाटो। हाँ, माल देखो फ्रेश। ठीक है। अन कलर भी आवा मड़ियो है। हमें अने साइज देखो। रासायनिक वालो आ जो फल री साइज है ना, अने फ्रेश है ना, एड़ो ला ही नहीं सके, कुछ भी करे नहीं लावे। अन वणरे मैं ये कहूँ कि जो बारी अरे शादी ब्याह री सीजन हती, तो वणरे मैं ध्यान नहीं दे के बीजी बात, तूफान आयो रो 15 दिन लाइट। हाँ, 15 दिन लाइट नहीं आई थी। लाइट नहीं आई। 15 दिन, ठीक है। 15 दिन पानी नहीं मळियो तो। हमें पासो एक खाद रा कट्टा गोळ बनावणी स्टार्ट कीधो, जड़म नोकियो, नोकियो, जड़म कतरो नोकियो तो? जड़म में नोकियो तो। आपणे कतरा कट्टा नोकियो? एक पौधा ने 4 किला खातर दीधो। एक पौधा ने 4 किला। 4 किला। बापजी की तो 5 किला, माथे झूठ नहीं कीजे बगीचा में हुआ। बापजी की तो 5 किला खातर देणो, मैं 4 किला दीधो सा, झूठ नहीं क्यों के उनकी मजूरी होने की, एक 4 किला, अरे मैं 5 किला कियो तो मारे होंबड़ा में गलती हुई। मैं कोई नहीं, ठीक है, 2 किला अणकर साइड, 2 किला अणकर। उनने बाजरे में हात कटोरो डोज छाड़ियो। वो कटोरे में, अरे, वो झाड़को उसमें एक कटो। हमें पाछो अतरे शुरू कीधो, हमें काले स्प्रे, आज स्प्रे करे रियो। ने बापजी काले किया था कि वो स्प्रे करतो ही लारे डोज हरूपो करजो। देखो, बे डोज सारे छाड़ना है। हमें केवल दूध रो स्प्रे कराओ? हाँ, दूध रो कीधो। केवल दूध रो, गाय रा दूध रो, 200 लीटर पानी में 1.5 लीटर। उनो कारण कि हमें तड़को ज्यादा पड़े रियो तो वने टेम्परेचर मेंटेन में लावा हारू दूध रो स्प्रे करायो। ठीक है, बीजो आपे हमें केवल खुराक दबावे देनी है, और हमने कतरा कट्टा हेले रिया? हमें आज शुरू करूँ हात कट्टा। हात कट्टा। हाँ, ओ ये हरू नहीं कीधा, आज हरू करूँ। तो आज ए हात कट्टा देजो, हाँ जी। अन पछे एक 15 रो देजो रो, हाँ जी। अतरे पूरो माल आपरे निकळियो। Right, right, अन राइट। 15 रो तो वन टाइम एक स्प्रे भी हल्को सो करजो रो, शाइनिंग are. के करनो? आपरे फलवर्धक रो, हाँ। उन्होंने हाथ थोड़ो। हाँ, तो वो आप कहता रहे कि भाई हमें स्प्रे क्यों के दादा, मारी बात को फोन पूछतो रहूँ। आज 15 दिन की, आज 14 तारीख है, ठीक है, हुकम। तो 20-25 तारीख को थाने पूछूं भाई के आपरे के स्प्रे। बराबर, ओके, जो आप ना, महाराज के उन हिसाब थी चालो, आगे मु स्प्रे तो हमने करावणो है। पर हमने स्प्रे करावां फूल घणा आवी रा। और कोटवारो भारी पड़े। अरे हुकम फूल खोटे रिया मारी बढ़िया करे के। अच्छा। हाँ, आप खोटे रिया फूल વધારે आ रही हो। हाँ। पधारो तो खरी, देखो तो खरी। ये रहो। फूल तो को मारी मोतन को, ये बढ़िया करे के मारी बात हो, ये आज का, परसों तो बापजी आया रो, मैं बढ़िया ऊभा था। चार पांच दिन आज को है, आज खाली को है। देखो, सही बात। हाँ, बगीचो नी, A1 बगीचो। हाँ, अटे देखो तो खरी, आगे पधारो देखो। ये तो बड़े फूटीड़ा भाई। पधारो देखो, कतरी फूलर हुई है। नी पाड़ा तो अब से मारी बार कौन है? अलूणो झाड़को कस खोसे रही है। हाँ। मन करे खरखरो कटे पड़े बापजी, के अनो कारण होने को हर एक चीज कोई देख है, अटे पड़े खरखरो पड़े। मुझे तो आपने बात की अन तरीके। हाँ। हमें वो दारो यूं क्यों? कम इनो कारण क्यों? ना, ओपरे जो हाथे आवे, ये जो भी हाँ। तैयार करो बाते। हाँ। फोन। पर अटे बगीचा में ऊभो रे, जीवण जतरी मंडी है। हाँ, सर। ये मंडी वाला है, मारे और को मोटी जाता है। ठीक है। धन्यवाद। ये हमें ऑपरेटर बंद हुई है, नासिक में, भुज में सब, भुज में तो बंद, थोड़ा माल सब वगैरह भी है। हाँ। नासिक में थोड़े रेट थोड़ी रेट ठीक करी। हमारा साइज देखो, पूरा साइज फुल है। पूरी 4 उंगली है। हमें ये फूल नी पाड़ी वाला। करीबन 300 ग्राम गुटी। कतरी फूल री भाई? हाँ? देखो। हाँ, 300 प्लस। फूल खोट नहीं। लेकिन खोटी पण पाछी फूल आई। खोटी यार बाद भी फूल आई। हाँ, पाछी, पाछी। 15 दिन हुआ फूल खोटी यार। यार मैं देखो, आपरे जो सनातन तकनीक थी खाद आवे ना, उनरे में संतुलित मात्रा में यार भोजन आवे। हाँ जी। तो वो एनी टाइम फ्लावरिंग निकालवा रो काम करे। हाँ, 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 एनी टाइम। हाँ, फलवर्धक जो दवाई नहीं, वहाँ पे उन बेस पर तैयार की दी है। हाँ। जो संतुलित मात्रा में खुराक दे, पौधा में वा खुराक फल निकालवा रो जो जरूरी वो पूरी आई, हाँ। जरूर फल निकालनो ही पड़े। सेठ जी, मैं आप फूलर नी पाड़ो, मारी बात होना वे तो वो झाड़ को झाले ही नहीं है। हमें आ देखो, या अटे फलाने, अतरी गोटियों लागे रे बातरे में भी। ठीक है। वो फूल कतरो। हाँ, कतरो फूल देखो, मारी बात पछे। उण केमिकल की दवा आती वो फूल, हमें आ गोटी वे, अतरी गोटी वे थी के, फूल कट करतो। करतो फूल। जरा डॉक्टर ने पूछता, रो दुकान वालो कोन कहतो? हाँ, हाँ। के सेठ जी, वो तो नर है। अरे भाई, नारी कदे आवे? आ क्या कदे आई? तो के वो तो नर है, वो तो सब करे। पाछो बीजो फल आवे। बीजो फल आवतो, बीजो फल आवतो, बरे महीनो भरी लागतो। नहीं। तो महीनो भरी लागे तो फिर करो। कहूँ, पहलो राउंड आवे ने, जड़ जटा तक सुरक्षित नहीं है, जटा तक फल री गोटी नहीं बणे, क्यों आटा निकले रो। निकले रो। पौधा री पत्ती कमजोर वे, खुराक नहीं खोसे के पौधा री फल निकले रो। अनी जड़ सुरक्षित है तो खुराक उठावी। माने जड़ सुरक्षित, रासायनिक वालो कोई केमिकल कौन। मारी बार 17 महीना रो वो है। वैसा आ देखो, वैसा तो पूरी खाद रे में जड़ पूरी खाद रे में रमी रही, हाँ। लेकिन एक भी गोट नहीं है मांय। गोट नहीं है, अने एक भी गोट नहीं है। नहीं है। ठीक है, अन पूरी खाद रे में पूरी रमी रही है। तो ओज मेन खुराक उठावे यार पौधा ने प्रदान करे। फोटो देवा दे। 2 साल रा पौधा हुआ है। गोट एक भी नजर नहीं आवे। मारी, 2 साल रा आप यूं नहीं कह सको कि चलो आराम करजो। के सनातन तकनीक थी जुड़नो जुजे, न जुड़नो जुजे, या खाद री दवाई री काऊं गारंटी है, तो फिर थोरा तरफ थी काऊं गारंटी वगैरह के को यो ने, मतलब, किसानों के को के यार जुड़नो जुजे या नहीं? अने जुड़नो चाहिए, आप नजरे देख के ली बात, उसमें ही बीमारी में 1 साल हुए है। हाँ। अने आप दिन तो विश्वास नहीं आवे, पण 1 साल धके पैदा ली थी, आप बीज बारी पैदा ले रिया हो, पौधा में तकलीफ नहीं, माल पण सुरसी, खर्चो पण ओछो, जरा गारंटी देनी भी जरूरी हुई। जरूरी। बराबर। आ तो नजरी बात हमने खुद हाथों थी करी रिया नी। कोई कोने होंबड़ी और तो है नहीं। कोने होंबड़ी। आपे खुद ही आपरे खेतर में करी है। हाँ, खुद आपरे खेतर में की। खेतर में करी, बराबर। पाछे उनाळा वगैरह इतरा कीधी आ सही। अर ओ अतरे तो कीधो ही नहीं, बना अतरे तो कीधो ही नहीं, मारी बात। धकलो माल उतारियो, फटाफट हमी हमी इसने कर दो फट। थे बगीचा ने थे थोरो काम काज 2010 थी है। ठीक है, थे अठे आओ थोड़ा। तो आपरे वगैरह इतराल कीधे? केमिकल वाला। केमिकल वाला आ सही अने जो अतरो फ्रेश पौधो है नी। हाँ। हाँ, जो फल कर ही नहीं सके। अच्छा, कर ही नहीं सके। फाटे सीधो फल, अतरी साइज हुई नी। हाँ। तो सीधो फाट जाए। अच्छा, तो सेठ जी, एक मैं खरो देखो, एक पौधो मने, अरे, एक फल फाटोड़ो बताओ, एक भी गोटी फाटोली नहीं। फाटोली नहीं, एकदम। अने एकदम फ्रेश ही है। हाँ, जो इतरे करो नी। सातवां आठवां महीना। पछे अपनी पीड़ा री साइज है, वाइज साइज। वाइज साइज है। वजन भी ज्यादा है। हाँ। और देखो माल भी देखो, लगभग हैंग एवरेज रूप से। जी सर। जरा अण बापसी हाथे मारे जुड़नो तो अण में इतरे कीधो तो 8वां री 18 तारीख रो कीधो तो। अच्छा। अन बगीचो को आपरे कदे खाली हुओ? आधे फागण, मारी बात, नोड़ी का मने कोई ठा नहीं पड़े सा। हाँ, हाँ। जरा क्षेत्र थी होली पहला आधे फागणी ज को थी। हाँ। आधे फागण मारी बात फरी परो हुओ, कतरा महीना हुआ? ऊपरे आठवां में कीधो तो? आठवां में कीधो। आठवां में कीधो तो फागण महीनो होली आई थी ऊपरे। होली आड़ा 15 दिन रिया फरी परो हुओ तो। हाँ? मार्च में आई थी? हाँ, होली थी पहला 15 दिन पहला फरी। पहले, पहले फरी। हाँ, होली ऊपर मार्च री कितना तारीख री थी? 7 महीना हुआ लगभग। नहीं, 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 वैसा ही। ऊपरे तीसरा हमजो ने, बीजा लास्ट में फरी हुओ तो। ठीक है, बीजा लास्ट में जरा आठवां महीने री 18 तारीख। 18 तारीख। ठीक है, नौवों, 10वों, 11वों, 12वों। हाँ। और पहलो। हाँ। 5 महीना और कोई दिन ऊपर, यानी कि 5 महीना में, 5 महीना, 5-7 दिन ऊपर गया। बगीचो पूरो पूरो फरी गयो तो। ऊपरे कतरा राउंड में माल निकलियो तो? माल निकलियो जरा मारी बात क्यों कौन सी पीरियड तो तीन राउंड में निकलियो। तीन राउंड। तीन राउंड में। तीन राउंड में कतरा दिन सेटी री थी? पांच सेटी नहीं री। 5-7 हजार रुपये फरी। ठीक है, माल एक का ले जाता नहीं, पांच में हाथ में व्यापारी में आप तो सीधी फट। मारे ने मार सार, ए मार पाड़ो ही है मार सार। बराबर। अणारे 21 तारीख रो अतरे कीधो तो। मारे 18 तारीख रो मार सारे, फागण कियो, सैतर कियो, वैसाख कियो, हमें उल्टो दीधो, हमें नहीं मिलियो। ये मासा मार पाड़ोसी है, मारी पड़ोसी है। बराबर। ठीक है हुकुम? हाँ। 2.5 महीना रो फर्क है यो। वो रासायनिक थी करी थी, आप तकनीक थी करी। हाँ। ठीक है हुकुम? जरा या में टाइम री बचत वे ने खर्चो कम आवे और पैदावारी वधारे। वधारे के किया। अण साल में मने, हाँ, अण साल में कह रिया, मारसा कह रिया के हमके के मारी बात पहल के थी बात ही की, हमके मने बात करे, थारे बेड़ा जुड़ जो तो मैं तो तैयार हूँ। भाई, पहली तो मारी बात मारे में के मूं आ देखूं भाई, रेडी रेट पर उतरे तो मारसा थी मारे बेड़ा वाला। तो मारसा के मोड़े कतरो फायदो ने पाड़ोसी तो हमने बात तो करनी भाई कि भाई करे सत्ता के सुर से उतरे तो इस बात वे। केमिकल में गर्मी टाइम में कलर भी नहीं आवे। हाँ, नहीं आवे। हाँ। नहीं आवे ने हुकुम, ना जी, मैं बरोबर। एक गोटी थाने फाटोड़ी नहीं लागी, एक गोटी। नहीं लागी। हाँ। गोटी एकदम सुरक्षित है, अन व्यवस्थित तरीके है। तो अतरे किसान बंधुओं, मैं आपको कहना चाहूँगा, देखो, हमारा काम है धरती माँ को जहर मुक्त करना, किसान को आत्मनिर्भर बनाना, राइट, तो गौ माता को आत्मनिर्भर बनाना। धन्यवाद। ठीक है। हाँ। तो हम कोई कमाने के लिए, एक बड़ी बिल्डिंग करने के लिए, हमारा नहीं सोरा टाबर कोई मरे भूखा के एड़ो कोई नहीं है। हाँ। ठीक है, तो थोरे हारू करे रिया हूँ। हाँ। कम ती कम खर्चा में आपे कीकर ज्यादा बेनिफिट ले को वण तरीके करे रिया हूँ। तो यो ने हियाळा री पैदावार निकाले केड़े डायरेक्ट माल सेट करायो, सेट करायो और मैं कहो तो केवल खाद रो ट्रीटमेंट ज्यादा देवरायो, हाँ। फ्लावरिंग एक हाथों की your निकाली, निकाली। अन पूरो माल सेट हुओ तो। ठीक है, क्योंकि वण टाइम फलवर्धक दवाई मैं तैयार नथी कीधोड़ी। हाँ, नहीं कीधो। तो जरे ओ सटोरो माल ओ सेट हुओ तो ये जड़ों में खुराक दे रहा, तो मेरे को जड़ों में थोड़ो खुराक देणो पड़ी। हाँ। जड़ों में खुराक दीधो तो। हमें ओ आपी या बगीचा थी आ के को, हाँ, के साल रे में बे सीजन आराम थी आराम थी लो, आराम थी, वना इतरायल कीधे। हाँ। ठीक है। और ओ your एक बगीचो नी, एक वरे बगीचो है, मोहन जी हुतारो, सेम आ परिस्थिति है। हाँ, मोहन जी मोटी साइज, मोटी एमरी, मोटी साइज लागोड़ी। हाँ। वनरी आठवां महीना में इतरायल कीधो तो पे वो राउंड निकालियो, राउंड निकाले पछे डायरेक्ट खोराक ही स्टार्ट राख माल सेट वेतो रियो। ठीक है ना, हमें इयोर अन वनर भेळो भेळो माल निकाले। तो ओपरे, जो हाँ, छठा महीना में, सातवां महीना में, आठवां महीना में इतराल लो, वा इतराल कीधा रे बाद रे में लास्ट में छठा लास्ट तक, यानी सातवां तक ओपे माल निकाले को। निकाले का जना। ठीक है। बे फसल दीधी कि नहीं दीधी? हाँ, जर बे फसल सीधी हुई। ठीक है, पहला अब 500 पौधों में पहला थी 6 लाख री लीधी कि 7 री? हाँ, ना, सॉरी। 6 लाख री पैदावार लीधी। हाँ। और हमें माल करीबन पहलोणा करतो और ज्यादा अच्छो लागोड़ो। ठीक है। तो हमें अच्छो खासो मतलब माल निकल गयो। हाँ। थे 20 यानी कि करीबन 15-16 टन तो माल निकल। आराम थी, बोलो, आराम थी निकली। हाँ। अने बाकी यो ने मैं रिक्वेस्ट कीधी है कि किसानों रे भाव हकरा मळे। ना, बढ़िया कीधो, मारी बात। नासिक माल भेजणो पड़े, हाँ। पर भाव अच्छा मळना। अच्छा मळे, हाँ, नासिक आ री मारी बात, तो वही व्यापारी मळिया जोरदार काम को बढ़िया। हाँ, तो ए थोड़ा संपर्क में आया जरा मैं कहूँ थे, नहीं, बहुत बढ़िया कीधो, क्या करना तो। तो कहणो है मैं कि एक किसान रे माल अठे वेचता था, वो करीबन 30 थी 35 रुपया भाव आवतो तो। अच्छा। बटे नासिक जान वेचे उणा रे 100 रुपया भाव आयो। तो कतरो फर्क पड़ियो मारियो, 70 रुपया। डबल थी વધાरे फर्क पड़ियो। हाँ। हाँ। वो खाली किसान ने नॉलेज नी है, वो उठे लोकल मंडी में जान वेचे। राइट, राइट, राइट। जो भाव कम मळे और ये जुड़िया रे बाद में हर एक किसान अणा ने फोन करी, कांटेक्ट करी के ये डायरेक्ट माल नासिक वेसाविए पो अच्छा भाव में। हाँ। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया हो रहा। और बाकी वरे, हाँ जी। ये और कने पौधा भी है। हाँ। पौधा ये जठे जठे लगाया, उठे मैं काफी 10-12 किसानों रो ऊपरती जुड़ूला, एक खाद दवाई जाए, हाँ। तो वणे पौधा मने व्यवस्थित लागा। व्यवस्थित लागा? व्यवस्थित लागा, शानदार। हाँ। तो पौधा लगावणा है तो योर कने मळे। पौधा लगावणा मारी बात थोड़ा लेणा है तो उन्हें कोई लगावा री जरूरत। पौधा द्वारा फुल गारंटी। क्या पौधा है आप कोड़े? ये सिंदूरी भगवा बोटी वाला। हाँ, तो ठीक है, मारे बात आगे एवी लागोड़ा है। इबे लाया था, वाणिया गुड़ लायोड़ा है। जीवणा थी लाया था। ठीक है, तो किसान बंधु, अपन ये आप थोड़ी सी सोच अपन को डेवलपमेंट करनी पड़ेगी। एक तो सर्दियों की सीजन अच्छी निकाल के फिर आगे हो सके तो गर्मी में और भी लगा सकते हैं। तो वो किसान के ऊपर निर्भर है। और एक चीज और, संस्था के जितने भी प्रोडक्ट हैं, अन दवाई रे प्रताप थी आप हमें आलोपरा तो देखो रहो के 2 साल रा पौधा है। 100% आयुर्वेदिक है, ठीक है, क्योंकि ये गौशाला की तरफ से, हाँ, हाँ। पर रिसर्च करता हम है, हाँ, हाँ। तो हमें पता है क्या क्या डालर क्या नहीं। Right, right, right. ठीक है, तो जड़ी बूटियाँ इसमें उपयोग आती है कई सारी, हाँ। और गाय से जुड़ी वस्तुएं उपयोग में आती है, और प्रकृति से जुड़ी वस्तुएं उपयोग में आती है। ठीक। बाकी रसायन इसमें 1% भी नहीं है। हाँ, हाँ। ठीक है, तो ये निश्चित रहे, ये पूरा आयुर्वेदिक तरीके से पूरा ट्रीटमेंट है। राइट। इसलिए संस्थान का नाम ओम सनातन गो उत्पाद रखा गया। धन्यवाद, धन्यवाद। ठीक है, और ये अपनी संस्था ने एफपीओ बना हुआ है। तो यहाँ पे आप किसान निश्चित निर्भय होकर अपने साथ में जुड़ सकता है, आपके साथ में कभी धोखा नहीं होगा। तो उन कहा थे थोड़ा, हमें आज 10 दिन हुआ है, 10 दिन हुआ है, मारी बात मने के वापसी लावन। तो किसान आपकी डिमांड करी रिया? हाँ, डिमांड करी रिया है। बराबर। डिमांड करी रिया, मैं नंबर दूँ, मैं कियो, मैं फोन करी रियो, थे ही थोड़ो फोन करो। हकीकत मारी बात, मैं कियो, थे ही फोन करो तो थोड़ो ठीक रहे।